नमो रत्नत्रयाय। न्यंन्यदँ थें जि राजेन्द्र मान बज्राचार्य छलपोल छिकपिन्थाय् चाहिँ दँ वये धुनागु दु, छेँ छेँ वये धुनागु दु। थ्व आधुनिक सञ्जालया सामाजिक सञ्जालय् चाहिँ अपलोड जुइगु युट्युबया माध्यमं झीसं झीगु मनया थ्व असीमित चाहिँ इच्छा आकांक्षायात चीमाल, गु ची फत धकाः धयातल धाःसा, अले झीगु मिखां दृष्टि भ्रम जुइ मखु, झीगु न्हासं चाहिँ नं चाहिँ गन्ध भ्रम जुइ मखु, झीगु मिं नं चाहिँ स्वादया भ्रम जुइ मखु, झीगु न्हाय्पनं नं चाहिँ थ्व चाहिँ शब्द भ्रम जुइ मखु, दिग्भ्रमित जुइ मखु, अले शरीरं नं छुं नं घटना दुर्घटनाय् झी लाइ मखु। थ्व मलाकेगु निमित्त झीसं मनयात शुद्ध यायेमाः। मनयात शुद्ध यायेगु ज्या झीगु न्ह्यपुं नं चाहिँ मदत यानाच्वनी। अन थाय् लाक UMN धकाः धयाः जिं म्हिगः धयागु खः। थ्व चाहिँ अप्पर मोटर न्युरोन धकाः धयाः धाइ, अले MN जक धाल धाःसा मोटर न्युरोन। गन चाहिँ गु चाहिँ गाडाय् चाहिँ, बैलगाडाय् चाहिँ न्ह्यःने द्वहं सालाच्वनीसा ल्यूने घःचाः चाचाः तुलाः चाहिँ द्वहंयात लित्तु लिनाच्वनी थें तुं झीसं जब चित्तं चाहिँ मखुगु ज्या याइ, अन थाय् लाक अले थ्व चित्तं याःगु मखुगु ज्यां यानाः झीगु मिखां चाहिँ छु खनी धाल धाःसा बांलाःगु भिंगु दक्व माः। न्हासं सुगन्ध वःगु दक्वं माः। म्हुतुं थःम्हं पचय् याये मफय्क साःगु जुल ला यक्व नयेमाः। अथें तुं थ्व न्हाय्पनं बांबांलाःगु जक चाहिँ यः। थःम्हं गल्ती हे याःसां नं उकिया तारिफ यानाब्यु धकाः धयाः झीसं चाहिँ मनय् चाहिँ बिचाः यानाच्वनी। उकिं थ्व मन धकाः धयाः धइगु थुलि चाहिँ झीसं चिथाकु कि, थ्व चिथाकुकेगु निमित्त झीत चाहिँ मदत याइम्ह धकाः धयाः धइगु झीगु दिमाग नं खः। मनं मिखां खनी, मनं सोचय् याइ। व सोचय् याःसातं थन दिमागय् च्वंगु पति गुगु पति मोटर न्युरोन दु, अन पिट्युटरी ग्ल्यान्ड्स दु, अन ब्रेन दु। उकिया नसा नसां नं चाहिँ धाये धुंकी, अन वयाः चाहिँ निर्देशन बी धुंकी कि बांलाःगु चिज दयेमाल। अले झी छु जुइ धाःसा व बांलाःगु चिज चाहिँ भिंगु चिज झीसं काये मफय्सातं झी छु जुल? झीगु मनय् दुःख जुइ। हानं दुःखया लिच्वः गन लाइ धायेबलय् व हे मनयात लाइ। सुरुवात नं अन हे जुइ, अन्त नं अन हे जुइ। थ्व धकाः धइगु चाहिँ छु धकाः धाःसा जब झीसं चाहिँ गल्ती याइ, गल्ती धइगु छगू सुरुवात खः धकाः धाःसा व गल्ती याःगु कारणं यानाः उकिं गुगु चाहिँ हेतुफल जुजुं वनी, उकिं कार्यान्वयन जुजुं वनी, उकिं चाहिँ मखुगु चाहिँ असर लाः वनी। अले व मखुगु असरया लिच्वः झीत थःत तुं हे लाइ। गथे कि झीसं भगुंगारा धकाः धयाः धइगु तुतिं थ्वानाः उखें थुखें चाहिँ यानाः छले यानाः गोल पोस्टय् गोल याःगु खः। तर व भगुंगारायात झीसं चाहिँ अभ्यास यायेगु धकाः धयाः नामय् ठ्याक्क यानाः चाहिँ अंगलय् भ्वाक्क थाय् यानाः कय्कल धाःसा व अंगलं ला चाहिँ छु, व अंगलय् भगुंगारा न्यानाः झीत तुं हे चाहिँ कय्का हइ। हो, थथे हे खः। थ्व चित्तं चाहिँ उत्पत्ति जूगुयात झीसं चित्तयात नियन्त्रित याये मफुत, चित्तयात झीसं चाहिँ ज्वने मफुत, कैद याना तये मफुत धाःसा थुकिं चाहिँ एकदम हे असीमित इच्छात चाहिँ यंकी। असीमित इच्छा यंकल धकाः धाल ला झीगु थ्व शरीरं छु याइ ले धायेबलय् बांलाःगु भिंगु दक्वं थःत माल। थःम्हं प्राप्त याये मफुगु अवस्थाय् व बांलाःगु भिंगु झीसं चाहिँ फुयाकायेत नं सनी। अले बांलाःगु वस्तु जक चाहिँ मखु, अन सुं नं चाहिँ थःगु चिज चाहिँ बांमलाःगु खनाच्वनी, अले मेपिनिगु चिज दक्वं बांलाःगु खनी। व अवस्थाय् झीसं मेपिनिगु चाहिँ थ्व कायेगु जक मखु, अन थाय् लाक झी दुराचारी नं जुइ। खः, अय्जूगु कारणं यानाः हे थ्व मनयात झीसं ची फयेमाल। मनयात चिनाः छु याये फयेमाल धाःसा इच्छा आकांक्षा धकाः धयाः धइगु सीमित जुइमाल, असीमित जुइ मजिल। असीमित इच्छा आकांक्षा जुइसातं हे अन छु जुइ, हिंसा जूवनी झीपाखें, अन छु जूवनी झीपाखें दुराचार जूवनी, अन छु जूवनी झीपाखें अन चाहिँ नि खुया कायेगु, अन लाका कायेगु, थयागु चाहिँ नि ज्या जू नि। अय्‌जूगुलिं इच्छा असीमित यायेमाल। इच्छा असीमित गय् याना यायेबलय् सा बांलाःगु जुल, भिंगु जुल, खन, खनिसातं थःत माल। हो, व छाय् माल ले धकाः धाये बखतय् झीत मालीगु छाय् धायेबलय् झीगु आवश्यकता पूरा यायेत। आवश्यकता पूरा यायेगु धयागु नामय् झीसं अन थाय् लाक छु बिचाः याइ धाःसा, झीस्यां यक्व सम्पन्नपिं व्यक्ति गुम्हेस्यां एकदम सुख सुविधां छु च्वं थें झीसं ताय्‌की। अले व सुख सम्पन्नं छु च्वं धकाः धयाः चाहिँ नि सम्पन्नपिं व्यक्तिपिन्त स्वइ, जि ला चाहिँ नि विपन्न खनी का। जिके ला मरु, व जितः हे माल धकाः धयाः झी न्ह्याःवनी। थुगु अवस्थाय् झीसं थ्व उइके दःसा जिके छाय् दयेमाःगु ले सा? जितः मदय्‌कं मगाःगु खः ला कि? व मन्त धाःसा जितः छुं चाहिँ नि पीडा जुइगु खः ला कि? जि द्यां लाइगु खः ला कि धकाः धयाः बिचाः याये फत धाःसा, अले अन थाय् लाक झीसं चाहिँ नि ठ्याक्क हाय्‌क चाहिँ नि झीगु मिखां गन वनी धकाः धाःसा, झीगु मिखा चाहिँ नि झीस्यां गरिबपिन्थाय् वनी। झीस्यां गरिबपिन्थाय् वनी, झीस्यां नये मखंपिन्थाय् वनी। झीस्यां जीवन निर्वाहलय् कमी कमजोरपिन्थाय् वनी। अले झीसं चाहिँ नि छु याइ धायेबलय्, ए, व स्यां ला चाहिँ नि जि ला तसकं हे चाहिँ नि सुखी खनी का धकाः धयाः चाहिँ नि झीसं बिचाः यायेगु थाले। व बिचाः गनं जुइ ले धायेबलय् मगजं जुइ, तर व बिचाः यायेगु झीत चाहिँ नि क्षमता गनं बी, झीगु चित्त मनं चाहिँ नि उपजे याइ। थुकथं झीसं चाहिँ नि दुपिं जक मखु, दुपिं खनिसातं अन थाय् लाक मदुपिं चाहिँ नि बिचाः याये फत धकाः धाल धाःसा, अले थःके दुगु नं, ए, जितः स्यां ला उइत माः खनी का धकाः धयाः झीसं मेपिन्त ग्वाहालि यायेगु थाले। थुकथं ग्वाहालि याये धइगु या, अन करुणा भाव जगय् जुयाः चाहिँ नि ग्वाहालि याइगु खः, छाय्‌धाःसा अन जितः स्यां उइत माः धायेसातं अन थःत माःगु चिज त्याग यानाः उइत बियु धइगु चाहिँ उपेक्षा भाव जुल। व छाय् यात ले धायेबलय् छगू किसिमं मित्र भाव नं दत, मुदिता भाव बराबर जुइमाः धइगु नं जुत। जितः स्यां उइत नयेपित्याना च्वं थें च्वं धाल धकाः धयाः झीसं सोचे याये फत धाःसा थः नयेपित्याक पित्याक नं थःम्हं भतिचा जक नयाः बाकिउपति चाहिँ गुपति व थःम्हं नयेत्यानागु नं कातय् यानाः उकियात बच्छि यानाः मेम्हेसित झीसं ब्यू नि। खः। अय्‌जूगुलिं थुकथं झीसं मनयात, चित्तयात ब्वलंके फत धकाः धयाः धाल धाःसा हे जक झी चाहिँ नि बुद्धत्वया मार्गय् न्ह्याःवने फइ। मखु धइगु खःसा चित्तं झीत गन थ्यंकी, थ्व असीमित चित्तं यानाः सिथाय् थ्यंकी। झीत मानसिक रूपं चाहिँ नि तसकं दुःखी, दुःख बी। मानसिक रूपं दुःख बीसातं झीके अनेक रोगत वइ। व रोगं चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि दुने तसकं टेन्सन काइपिं हार्ट अट्याक जुयाः सित धकाः धयाः धाइ। कारण छु जुल धायेबलय् व टेन्सन, टेन्सनया कारण छु धायेबलय् असीमित इच्छा नं जुइ फु। अले वं थःगु त्वँयात चाहिँ नि नियन्त्रण याये मफु नं जुइ फु। थ्व छगू घटना, दुर्घटना चाहिँ नि जूगु खँ जिं छलपोलपिन्त जानकारी बी। जिगु पासा हे खः, तर नां चाहिँ नि मकाः। उ पासा छगू बैठकय् चाहिँ नि वनाः ल्याहां वः। अले बैठकय् वनाः ल्याहां वःबलय् थ्व हुँ कमलादी गणेश देथाय् ल्यूने च्वंगु। अन हाराहिरी थ्यंगु बखतय् उया मोटरसाइकल पंक्चर जुल। थ्व सत्य घटना ना। मोटरसाइकल पंक्चर जुल। आः थ्व धकाः धइगु जुइ फुगु चाहिँ नि परिस्थिति खः, बिचाः याये मफुत धायेगु जुइ थ्व नं। मोटरसाइकल पंक्चर जुल, गु कमलादी गणेश देथाय् चाहिँ नि ल्यूने च्वंपति पसलय् पंक्चर तालय्‌क च्वन। अन ला चाहिँ नि छु धाःसा, व कमलादी गणेश देथाय् चाहिँ नि ल्यूने पंक्चर तातइपिन्थाय् तालय् यानाच्वंथाय् चाहिँ नि अन छगू पुचः राजनीति सम्बन्धी गफ यानाच्वं। अले इमिगु राजनीतिक धार व उ पंक्चर तातय्‌कूम्ह, तालय्‌कूम्ह चाहिँ नि च्वंम्ह चाहिँ नि पासाया अन चाहिँ नि राजनीतिक धार पात खनी। अन थाय् लाक। व पञ्च तालाय्‌का च्वंम्ह व्यक्तिके तसकं आक्रोश वल। वं चाहिँ तसकं आक्रोश पैदा जुने जू अवस्थाय् व अनं तुं बेहोस जुल। सुनानं छुं धाःगु मखु वइत, याःगु नं मखु, तर छु धाःसा व समूहं गु गफ यानाच्वन वइत पचय् मजुल। छाय् पचय् मजुल धाःसा राजनीतिक धारा विपरीत जुल। अले उयो मनं चाहिँ नि तसकं चाहिँ आक्रोश चाहिँ नि प्वंकल। व आक्रोशं यानाः वइत चाहिँ नि ब्रेन स्ट्रोक हेमरेज जुयाः व मन्त। अय्‌जूगुलिं थ्व झीगु चाहिँ नि असीमित इच्छां यानाः झीत चिन्ता याइ, झीत चाहिँ नि क्रोध चाहिँ नि वय्‌की, थ्व असीमित इच्छां यानाः राग नं वये फु। राग धकाः धायेबलय् चाहिँ नि तृष्णा राग, भव राग, काम राग, थ्व दक्वं चाहिँ नि वये फु। अय्‌जूगुलिं झीत मनयात क्वातुक चाहिँ नि झीसं ज्वना तये चाहिँ नि फयेमाः। थथे जुयाः थ्व गुपति बुद्धकालीन समयलय् चाहिँ नि बुद्धं चाहिँ नि बांलाःगु ज्या याःगु सह याये मफुपिन्सं छम्ह मिसायात चाहिँ नि छ्यलाः बुद्धयात दुराचारया आरोप लगाइत। प्वाथय् फुंग स्वथनाः जनी चिनाः जितः चाहिँ नि बुद्धं चाहिँ नि प्वाथय् दय्‌का बिल धकाः धयाः चाहिँ नि गु दुराचारया आरोप लगाइत बुद्ध थें याःम्हय्‌सित। अले व अवस्थाय् अन चाहिँ नि जीविकोपार्जनया लागि गु दानय् चाहिँ नि च्वनाः निर्भर जुइमाःपिं बुद्ध भन्तेपिन्त अन चाहिँ नि छु जुल? छिछि र दुदुरु ज्या याःगु थालय्। अन थाय् लाक आनन्द भन्तें बुद्धयात चाहिँ नि धाल, नु झी मेथाय् चाहिँ नि वनेमाल बिज्याहुँ धकाः धयाल। थन च्वने झीत तसकं थाकुल धाल। अले बुद्धं अन थाय् लाक आनन्द भन्तेयात छु धाल धायेबलय्, थ्व थाय् चाहिँ नि झीत चाहिँ नि आरोपित यात धकाः धयाः झी मेथाय् वन। अन नं झीत थथे यात धाःसा छु यायेगु? सत्यया लँपुइ धकाः धयागु न्ह्याबलें अन चाहिँ नि अप्ठ्यारो चाहिँ नि अन चाहिँ नि लँपनिपिं लँपं ख्याःत यक्व वइच्वनी। अय्‌जूगुलिं अन वनाः थाय् नं झीत चाहिँ नि अय्‌याःगु लँपं ख्याःतय्‌सं नं मखु मखु आरोप लगाइ धाःसा छु यायेगु धाःबलय् हानं मेथाय् वने, थ्व संसार ला तसकं हे तःधं। अले वं वनेगु थाय् मन्त धाःसा छु यायेगु ले धकाः धयाः चाहिँ नि बुद्धं धाःबलय् आनन्दं जवाफ बी मफुत। थ्व धकाः धयागु छु धकाः धाःसा सत्यया लँपुइ वनेबलय् झीत लित्तु लिना वने वइपिं छथ्वः दइसा, अले ढ्याक्क काय्‌क न्ह्यःने दनाः लँपनिपिं लँपं ख्याःत मेपिं दइ। उकिं यदि थुकथं हे थ्व लँपं ख्याःत व लिना हःपिंपाखें ग्याःगु खःसा, ग्यानागु खःसा, जि नं थौं थ्व थासय् चाहिँ नि पक्का थ्यनी मखु। जब जिं, जिगु नं चाहिँ नि थ्व घटना हे खः, छु धकाः धयाः धाल धाःसा, जब गाइड तालिम काः वना, अन थाय् लाक थःम्हं स्यूपति नखःचखः जात्रा पर्व बारेलय् व्याख्या मखु, अपव्याख्या जुल ब्वंकीपिं गुरुपिन्सं। अले गुरुपिं नाप चाहिँ नि, थ्व जिं चाहिँ नि परम्परानिसें जि चाहिँ नि वइच्वनाम्ह, थुके वास्तविकता जिं थु धकाः धयाः चाहिँ नि धयाबलय्, थ्व खः धकाः धयाः धयाबलय्, मखु, आम छं चाहिँ नि काल्पनिक धकाः धयाः चाहिँ नि धाल। थ्व वास्तविकता थथे खः धकाः धयाः चाहिँ नि धाल। अले थ्व हे क्रमय् छगू घटना नं गयागु जुल धाःसा, गुपति हरि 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 वाहन लोकेश्वरीथाय् वनाबलय्, गुपति चांगु नारायण धायेगु थासय् वनाबलय् अन छगू चाहिँ नि थ्व हिन्दू मन्दिर धकाः धयाः चाहिँ नि खुब व्याख्या विश्लेषण यात। अले जिं चाहिँ नि थ्व थ्व थथे खः, इतिहासय् चाहिँ नि वने बखतय् अन झीसं चाहिँ नि च्वयातःगु इतिहास चाहिँ नि स्वये बखतय्, बाखं स्वयेबलय् बच्छि तक ज्वडा, बच्छि लिपा निपु लँ लिना छथ्वः हिन्दू धर्मपति वन, छथ्वः बौद्धपति वन धयाबलय् थ्व खः हे मखु धकाः धयाः धाल। छाय् धाःसा व व्यक्तिं अन वनाः अनुसन्धान याः बखतय् अन दुगु हरि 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 वाहन लोकेश्वरयात अन गौण यानाः अन चाहिँ नि मेगुया चाहिँ नि प्रतिबिम्बित याये धुंकूम्ह व्यक्ति जुल। अले जिं चाहिँ नि धयागु सुरितं चितिबुझे याये मफुत। पासापिं नं दु गाइड तालिमयापिं हे थुपिं। अले चाहिँ नि तालिमया सिलसिला व्याख्या यायां, अले तुनासी चाहिँ नि, देगःया च्वय् तुनासी चाहिँ नि तयेत बागः जाकियात क्यनाः थ्व न्हापा भिक्षुपिन्त थथे यानाः जा खुयाः दान याइगु, खीर भोजन याकेत चाहिँ नि याकीगु पति जाकि खः। थ्व सत्ययुगया जाकि धकाः धया धाइ। अले थ्व सत्ययुगया जाकियात छगः जक चाहिँ नि जाकि थुइगु। तर न्ह्याक्व मनू चाहिँ नि भिक्षु भन्तेपिं चाहिँ नि वःसां नं व खीर भोजन याकेत गाइगु। द्वलंद्वः भिक्षु भन्तेपिं चाहिँ नि वइ, दान चाहिँ नि बी। संघदान धकाः धया धाइ। अले थ्व संघदान बी बखतय् थथे धकाः धया चाहिँ नि व्याख्या विश्लेषण यात जिमित चाःहिकूम्ह गुरुं। संघदान थ्व जाकिया चाहिँ नि खँ कयाबिल। अले छन्हु चाहिँ नि व गुपति संघदानय् चाहिँ नि खीर भोजन याः वइपिं एकदम हे कम, द्वलंद्वः वइथाय् चाहिँ नि 50-60 जना जक वल। व बखतय् आः थ्व ला चाहिँ नि जाकि छगलं ला तसकं हे अप्वइ धकाः धया व जाकियात बागः यानाः थूबलय् अनंनिसें कलियुग प्रारम्भ जुल। अले व बागः जाकि धइगु बागः हे जक जुल, दक्वसित चाहिँ नि मगात धकाः धइगु चाहिँ नि खँ कन। कं बखतय् चाहिँ नि, अले थन थाय् लाक जिं धया, सर, संघदान धकाः धया धाइगु ला बौद्ध खः, थ्व ला हिन्दू मखु। फकिर दान अथवा मेमेगु दान चाहिँ नि धाःगु खःसा ला थ्व हिन्दू जुइ फु। संघदान धकाः धइगु, संघ धकाः धइगु या चाहिँ नि भिक्षु संघ जक जुइ धकाः धया धाइबलय् नाजवाफ जुल। अय्जूगु निंतिं चाहिँ नि छु धकाः धाःसा थ्व घटना परिघटना न्ह्याक्व हे चाहिँ नि मखु खँयात चाहिँ नि खँ चाहिँ नि खःगु खँयात त्वपुया यंकेत सःसा नं वास्तविकता अन पिज्वइ धकाः धया चाहिँ नि धायेत्यनागु छगू परिघटना जक खः। अनंनिसें जितः चाहिँ नि छगू छु वाचल धकाः धाःसा जिं थःगु छुं नं चिज धर्म संस्कृति परम्परायात बचय् यायेगु खःसा थ्व धर्म संस्कृति परम्परा मार्फत थ्व चाहिँ नि ट्यान्जिबल, इन्ट्यान्जिबल धकाः धया धाःगु चाहिँ नि मार्फत चाहिँ नि मेपिन्त नं चाहिँ नि ज्ञान गुण यानाः मदत यायेगु खःसा जि चाहिँ नि थुके लगे जुइमाल धकाः धया वया। अले अनंनिसें जिं चाहिँ नि छु धाःसा, छु धायेगु याना धाःसा, जिगु चित्त मनं चाहिँ नि छु धाल धाःसा, अपव्याख्या याइपिं, लँ पनीपिं, जितः लिना हइपिं दक्व हे जिगु गुरु, नमस्कार धकाः धया धाइ। अले व हे कारणं यानाः जि थुकथं चाहिँ नि न्ह्याःवने फुगु खः। उकिं सत्यताय् झी चाहिँ नि दगय् मजुसे न्ह्याःवन धकाः धयासा, धाल धाःसा व सत्यतां झीत क्षणिक पीडा ला चाहिँ नि बी। सुनां बी धायेबलय् असत्य ज्या याइपिं, मखुगु धाक थ्वप याइपिं, लोभ लालच दुपिन्सं अन थाय् लाक झीत चाहिँ नि मानसिक पीडा नं बी, शारीरिक पीडा नं बी फु। तर सत्यया लँपुइ झी वन धकाः धाःसा छन्हु बुद्धत्वया चाहिँ नि मार्गय् चाहिँ नि झी चाहिँ नि अवश्य लाइ। बुद्धत्व प्राप्त याये मफुसा नं झी बोधिसत्व चर्या अवश्य लाइ। व लँपु चाहिँ नि ज्वना वने फत धाःसा झीगु थ्व कठिन अथवा दुःख तंके फइ। थ्व छुकिं फइ धायेबलय् झीगु चित्त मनयात झीसं नियन्त्रण यायेमाः। काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या मदय्के माल अन। द्वेष, रिस, राग नं मदय्के माल। खालि चाहिँ नि छु धाःसा करुणा, मैत्री, मुदिता व उपेक्षा भावयात ज्वनाः झी मेपिनिगु दीन दुःखीपिन्त मदत यायेत न्ह्याःवन धकाः धाःसा अवश्य झी थ्व चित्त मनयात झीसं चाहिँ नि ची फइ धकाः धया धासें थौंयागु थ्व ज्याझ्वःयात कन्हय् नं निरन्तरता बीकथं जिं थौं थन हे तुं दिपाः कयाः छलपोलपिंपाखें बाइ वनेत्यना। मेपिन्त नं न्यनेगु निमित्त शेयर यानादिसँ, अले लाइक यानादिसँ, छुं न्यनेगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयेगु नं यानादिसँ। नापं चाहिँ नि युट्युब च्यानलय् राजेन्द्र मान बज्राचार्ययात सब्स्क्राइब यानादिसँ धासें थौंया ज्याझ्वलं थन हे तुं बिदा कयाच्वना। भवतु सर्वमंगलम्।